आज तो बहुत भूख लगत हे। कइसे करत हस ओ? आज तो उपास रहिबे ओ, 9 दिन के। अच्छा। नवरात्रि चलत हे, अब खाए लगे। तोला 9 दिन उपास रहना हे। 9 दिन? रहि लेबे ना? ठीक है। हाँ, हाँ, रहि लेहूँ। मैं जात हँव बजार फरहार ले ला, का का लाना हे ते लिख के बता। हाँ, ठीक हे। कइसे रे टूरा? का होगे? कइसन बहू लाए हस रे? नवरात्रि ल जाना नहीं, खाए बोजे बर अगुवाए हे। खा डरिस का वो? खाए नहीं हे, रोके हँव मैं हा। अब मैं कहाँ जानहूँ, तुही मन सब चीज ला जानथव, तुही मन सिखाते हो ओला। चल उठ चल, व्रत के सामान ले जाना हे। हाँ चल ठीक हे, चल, चल जाबो। बन गे तो लिस्ट ला दे। ए ले रे टूरा। अतेकन सामान का चीज के लाना? 10 किलो अनार, 15 किलो सेब, 30 किलो केला। अनार जूस, आमा। हाँ, अउ कुछ सामान बच गे होही तो मम्मी जी तेहा सुरता करके ले आबे, हाँ। और अभी तो रुको, अतका कन फल ला तैं खा लेबे ओ 9 दिन में? नहीं अम्मा, ये तो एक दिन के हे, कल के कल बना के दूँगी। ये खबड़ी टूरी ल कहाँ पा गे हस रे? मैं कहाँ पाहूँ? तुही मन तो मोर रिश्ता देखे हो, तुही मन तो मोर बिहाव करवाए हो। लेकिन पसंद तो तैं करे हस रे। कैसे पलट के कारी? ले बेटी तैं खा, व्रत व्रत रखबे, दुबरा जबे।